श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय सरते सावारणा रजता ले जवा रावा भक्ता वे सावा

ah ले का लागा भाव पुंडाले का लागा क्या हो या हो करो बाबा से वंदना चाहे से वंदना करो बाबा से वंदना जनो भरे बाबा साहेब जाव पाव मे

त्वमेव बन्धु च सखात्मेव त्वमेव विद्याद्रविनन्दमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कयेन वा कामनसेन्द्रियवा बुध्यात्म नाम स्वभाव करो कल पर नारायणाय समर भयाजुराम राम नारायण कृष्ण राम वसुदेव हरे श्रीहर माधव जनक हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे श्री गुरुदे अनन्दा Ananda कसे सभाे अनन्दालादे Ananda Mukhanda Chineshe मोहनेता नमस्कार साष्टा घसरे साय स्वरावे मने द्वा प्रदा ने पुरावे तरे भाटे स्वभावे तरावे तारुणे माय दा नमस्कार साष्टा घसरे वसे दो सदा रावया सन्त लीला इसे अन्य लोका परे जो जनाला परे अन्तरे ज्ञान कैवल्यदाता नमस्कार शास्ताङ्गे सायनाथा वराला धरा जल महामा ਰਾਸਾਰਥ ਕਾ ਸਾਧਨੇ ਭੋਤ ਸਾਚਾ ਦਰੋਸਾਏ ਪ੍ਰਮਾਣ ਕਨਵਾਲਾ ਕਰਾਵੇ ਅਮਾਧਨ ਜੋੰਵਾ ਹੈ ਗਾਲਾ ਮੋਕੇ ਘਾਲ ਪ੍ਰੇਮ ਮੇ नमस्कार शाष्ट्रे सायना सुरादे कजा पदा व्ये गजाते क्षमा प्रयागा दे पले नाम नमस्कार साष्ट्रजरे

वात्पर तु ध्याने अक्षर ज्ञाने सदने अक्ष मे वासकले नरजने रक्षा ऐ साये याप ध्यान ते आया दृश्य कलेयनाया वर आनंद सुखेリカया लावे से हरे गुण गाया हे साये बा साहे दिगंबरा अक्षय रूपमतारा सर्वह व्यापक तु स्तुति ताला करो दया देखो मारा सदा सस्वरूपं चानन्दकन्दम् जगस्त्वं भवस्थान स्वभक्ते शया शन्दर्शयन्तम् मामेश्वरं सांसायिनाथं भवत वामिदमवो समार्ताण्डमेर्यं मनोवाकते तनिरध्यानगम्यं जगत् जगतव्यापकं मेर्मदं मे न मामेश्वरं स हरं रंसायनाथौ भवां भोजि मगनार्दिराणां गृहाणा स्वपादाश्रिताणा स्वभक्ते प्रयाणां स्वमुरणाथौ कलौ सौ भवन्तौ न मामेश्वरं सांसायनाथौ सदा निस्यमो सुरास्त्रा विनन्दे तमव्याप्रियन्तौ कर्म कल्पवृक्षाधिकं साधयन्तौ न मामेश्वरं सरं सा सदा कल्पवृक्षास्य

मामेशकृते सानभस्वा भावम् अहं भावहिनां प्रसन्नात्मभावम् नमामेश्वरं सद्गुरुं सायिनाथम् तदा मेश्वर मा नामोदं भक्तभदरात् प्रसन्दमामेश्वरं साहंसायि राधौ अजलमाध्यमेकौ परब्रह्म साक्षात् स्वयं संभवमरा ममेवावतिरणौ भवद्दर्शासं भुवेदा प्रभोह नमामेश्वरं सद्गुरुंसा श्रीसा हेशकृपाणि भे कि सर्वार्थशप्रदा यशमत्पादरज प्रभावमतुलम् दासा विभक्ताक्षमः सदभक्त्या शरणम् कृताञ्जलि पुटात् सम्भ्रा कृतोऽस्मि प्रभो श्रीमस्सा परेश पाद कमलाय नान्यक्षरण्यम् ममाय साई रूपधर राघवोत्तमम् भर्तकाम विबुध प्रभो माययोपतचित्तशुद्धये चिन्तयाम्यमरणिशम् मुदा शरत्सुधांशो प्रतिमम् प्रकाश कृपादपतनौ दवसा न स्तो तत्त्वं रमेण मनो तव पादयगमे ब्रंघर धामज्य मकरन्द अनेक जनमारित पापसंशयः भवेत् भवतपाद दशरोदनलशनात् सबस्व सर्वान पराद पञ्चकाय प्रसेद

भक्त्या यो नरः सदा सद्गुरु सालिनाथस्य कृपा पात्रम् भवेध्रुवम् रुसो मम प्रियाम्बे मदवरे पिता हे

पुसो न प्रिय सोय प्रिय सगे न्यास पुर धना सगा स्वब पुस परे न गुरु मरी कधे रुस पुसो न भोरे धरुणेन पुोस

प्रस चतुरतात्मव्यमोधा ज्ञाय रुसद प्रसे विदुष स्त्रियात् कृषल पण्डिताय रुस

दत्त गुरु साहिबा मदवरि कधे रुसार रुसावे मदके नाराज हमारा यार छने रुसार रुसार शशि कगादे गगने तार काहे रुसार रुसार हमारा

रसोवपदेशा खेला कठिन काल तो हे रसोस रसोस सकल विश्वाये ना नाये तो ब्रह्मगोलम रसोस नदा तगुरु

प्रपञ्चे मनहरस दृढ विरक्ति चेते ढस सुनाके घृणानस न च कशाचे हस सदैव हृदयेव वसोत् मनसि ध्याने सा एव

हरि ओम् यज्ञेण यज्ञ यात्ने वय चन्द्र देवा सानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हराकम् वयमा र स चन्द्र यत्र गुरवे साध्या सन्धि देवा ॐ राजाधि राजा प्रसंह साय नमो वयं वै श्रवणाय गुरम् मे का काम न का कामेश्वर भ दधातो वे राजा वैश्रवणाय महाराजाय महा ओम स्वस्थ साम्यमारा जम वैरा जम्हार मे समाज जमाराजमाधिपतमय समतवया सर्वभव सर्व युषा दराधारृथिव्य ्या एकराय सप्ष च लोको मेगेतो मरुतः परवेष्टारो मरुतस्या भग्रहे आ विश्वदस्य कामप्रिया देवा सभा श्रीनारायण वासुदेवा यश साई महाराज के जय परम करम जऊ श्रवण नयन जूआ मान संवा पदार विदम विहित हुआ सर्वे लक्ष्म जय जय कर्णाद श्री प्रभा साई श्री सचिदानंद सदगुरा Saina, the Maharaj.